नमस्कार भाई लोग तो कैसन बानी जा रउरा सबके स्वागत बा राउर आपन चैनल भोजपुरी न्यूज इंटरटेनमेंट में। त आज की ई वीडियो में बतावे वाला बानी भोजपुरी के ताज़ा खबरें। जी हाँ, भोजपुरी फिल्में खबरें कौन कौन से गाना आज रिलीज हुई और कौन कौन से फिल्में रिलीज हुई। तो वीडियो के शुरू कर जाओ। तो वीडियो शुरू करने से पहले अगर रउरा लोग हमारे चैनल पर नया बानी तो पुराना हो जी जा, मैंने सब्सक्राइब कर दीजा और इस ई वीडियो के एगो लाइक जरूर कर दें। तो चलिए वीडियो को आज शुरू कर जाओ। पहिलका खबर आवता भोजपुरी के अदाकारी अक्षरा सिंह के तरफ से। इनकर एगो नया गाना रिलीज होखे वाला बा, जौना गाना के नाम बा डोंट टच माई हैंड। ई गाना के वीडियो सॉन्ग रिलीज हुई आज ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी चैनल पर 6:45 पर। और दूसरा खबर आवता दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के तरफ से। इनकर एगो नया वीडियो सॉन्ग रिलीज होके वाला बा आज, जौना गाना के नाम बा देबू का प्रसादी में। जी हाँ, ई वीडियो सॉन्ग में रउरा के चांदनी सिंह और खेसारी लाल यादव जी नजर आवे वाला बाड़े। आज सुबह 6:45 जो बा SRK म्यूजिक चैनल पर ही गाना का वीडियो रिलीज हो जाई। अगला और तीसरा खबर आवता गुंजन सिंह के तरफ से। इनकर एगो आज नया गाना रिलीज हुई, जो गाना का नाम बा ललकी ओढ़निया वाली हमार माली अरे। ई गाना के लिखले बड़े कुंदन प्रीत और संगीत दिले बड़े रोशन सिंह जी, और ई गाना के गौले बड़े गुंजन सिंह जी। और ई गाना आज 6:15 पर रिलीज हुई वेब म्यूजिक चैनल पर। चौथा खबर आ रहल बा पावर स्टार पवन सिंह के फिल्म घातक के तरफ से। इनकर एगो घातक फिल्म के जो एगो नया गाना ऑडियो सॉन्ग रिलीज होके वाला बा, जौना गाना के नाम बा धन धन बबुनी के बागो। और ई गाना गौले बड़े प्रियंका सिंह जी, और ई गाना एंटरटेन रंगीला पर कल सुबह 11 बजे ऑडियो सॉन्ग में रिलीज हो जाई। अगला और पांचवा खबर आवता दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के तरफ से। इनकर एगो नया गाना के टीजर रिलीज भइल बा, जौना गाना के नाम बा फोटो कॉपी। जी हाँ, ई गाना गौले बड़े खेसारी लाल यादव जी, और ई गाना के टीजर रिलीज भइल बा टिप्स म्यूजिक भोजपुरी चैनल पर। और ई गाना के फुल वीडियो सॉन्ग रिलीज हुई 4 अक्टूबर के टिप्स म्यूजिक भोजपुरी चैनल पर ही। तब तक आप लोग ई गाना के टीजर देख के ही आनंद उठाई जाए। और छठा खबर आवता दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ही तरफ से। उनकर एगो नया गाना, जी गाना के नाम बा बॉयफ्रेंड बना ले। ई गाना हिंदी प्लस पंजाबी रीमिक्स सॉन्ग बा, और ई गाना के जो बा फर्स्ट लुक रिलीज हो गई बा काले। ई गाना के फर्स्ट लुक रिलीज भइला, जौना में खेसारी लाल यादव और प्रभजीत कौर जो बा नजर आवे वाला बड़ी। ई गाना के जो है बहुत जल्द जो है वीडियो सॉन्ग भी रिलीज होके वाला बा। उम्मीद बा कि ई गाना के जो है एतवार से ई गाना के वीडियो सॉन्ग रिलीज हो जाई। और सातवां खबर आवता अरविंद केला कल्लू जी के तरफ से। इनकर एगो नया गाना रिलीज होके वाला बा, जौना गाना के नाम बा 3 गो मर्डर हुई। और ई गाना गौले बड़े अरविंद केला कल्लू और शिल्पी राज। ई गाना जो बा अनन्या म्यूजिक चैनल पर रिलीज हुई कल सुबह 3 तारीख के सुबह 7 बजे। जी हाँ, सुबह 7 बजे जौना वीडियो सॉन्ग में लोग के नजर आवे वाला बड़े अरविंद केला कल्लू और चांदनी सिंह जी। और नौवा खबर आवता दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव की तरफ से। उनकर अपकमिंग फिल्म जौना फिल्म के नाम बा लेडी चौकाई। फिल्म के जो बा फर्स्ट लुक रिलीज कर देवल गइल बा, जो कि एगो फैन बनैले बा। जी हाँ, फैन एगो खेसारी लाल यादव के लिट्टी चोखा फिल्म के जो बा पोस्टर फर्स्ट लुक रिलीज बना के कइले बा, जो कि बहुत ही शानदार लागता। जी हाँ दोस्तों, आप लोग अपन स्क्रीन पर देख सकतानी जा। और नौवा खबर आवता दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव की तरफ से। उनकर ब्लॉकबस्टर हिट फिल्म जौना फिल्म के नाम बा मेहंदी लगा के रखना 3। दर्शक लोग जो बा ई फिल्म के बहुत दिनों से इंतजार कर रहल बा। ई फिल्म के जो बा रिलीज डेट आ गइल बा, और ई फिल्म के आप लोग MX प्लेयर पर देख सकिना जा। एकरा खातिर हम अलगे एगो वीडियो बनैले बानी, आप लोग जाके देख सकतानी। डिस्क्रिप्शन में लिंक दे देम, आप लोग जाकर वहाँ पर देख लें। ई वीडियो में बस इतना ही। मिलल जी एगो नया वीडियो के साथ, और ई वीडियो के बाद ज़्यादा से ज़्यादा शेयर करम जा और कमेंट जे भाई लोग करी। जी हाँ, जे भाई लोग ज़्यादा से ज़्यादा कमेंट करी उनकर अगर 3 गो टॉप कमेंट हमनी के जो बा ई वीडियो में देखावल जी। रोज़ 5 बजे ई वीडियो जब आई तो उनकर वीडियो में जो बा उनकर कमेंट सबसे अच्छा हुई जिनकर उनकर वीडियो में देखावल जी 3 गो कमेंट। तो चलिए दोस्तों, मिलल जाता अगला वीडियो में। जय हिंद। दबा के कमेंट करी जा।